তোমরা আগে প্রথমে এই ভিডিওটা দেখো, তারপরে আমি কিছু বলছি। कौन मंगा? हम सब देख ले बानी। जा तनी गांव वाला के सब बता दे मां। ले बदला में सुरक्षा रख ले। केहू से कुछ कहिए मत। इलाज के ठिकाना लगाओ खाती जगह हमरा पता बा। अब ये सोना का चैन बेच के एगो नया बाइक ले। हेलो हेलो बेटा, तहार बहन सुबह से स्कूल गई भी अभी तक ले ना आए। तनी पता करो कहाँ भी, हमरा बहुत चिंता होता। ভিডিওটা সকলের দেখা উচিত। ধিক্কার জানাই এরকম সকল ভাইদের। পৃথিবীর সকল ছেলেরা যদি অন্যের বাড়ির মেয়েটাকে নিজের বোন হিসাবে মেনে নিত না,